अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भलीकार माया गज़ाला अब सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। वज़ीर आज़म इमरान खान जी सदारत हेठि क़ौमी सलामती कमेटी जो इजलास, वफ़ाक़ी वज़ीर ऐं फ़ौजी क़यादत शरीक। इजलास में कलदम तहरीक लबैक जे एहतिजाज सबब पैदा थियल सूरतयाल समेत क़ौमी सलामती जे ॿियनि मामलनि ते बि गौर वीचार कयो वियो। रियासत जी रट खे हर हाल में क़ाइम करण जो फ़ैसिलो। घरू वज़ीर शेख रशीद चयो आहे त वज़ीर आज़म सुभाणे आचर ते क़ौम खे ख़िताब कंदो। हुकूमत जी रट क़ाइम रखण जो फ़ैसिलो थियो आहे। असां पंजाब में रेंजर्स खे आर्टिकल 147 तहत अख़्तियार ॾिना ऐं पुलिस खे रेंजर्स मातहत करे छॾियो आहे। ॻाल्हियुनि जा दरवाज़ा बंदि नाहिनि कया। आऊं ऐं नूरुल क़ादरी पाबंदी मढ़ियल जमायत सां ॻाल्हियूं कंदासीं। ख़्वाहिश आहे त समूरा मामला सुठे नमूने हल कया वञनि। माण्हुनि जी जान ऐं माल जी हिफ़ाज़त कंदासीं। भारत ऐं ॿियनि मुल्कनि मां सोशल मीडिया ते TLP जे हक़ में मुहिम हली रही आहे। जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जुलूस खे धरणे में तब्दील कयो वियो। GT रोड जे भर पासे वारा रिहायशी स्कूल ऐं कॉलेजिस मुतासिर थिया। 4 पुलिस एहलकार शहीद थी विया। 80 खां वधीक एहलकारनि खे गोलियूं लॻियूं आहिनि। पीपल्स पार्टी जे सर ते महांगाई, बेरोज़गारी ऐं गुरबत खिलाफ़ सिंध समेत सॼे मुल्क में एहतिजाजी मुज़ाहिरा। कराची, हैदराबाद, लाड़काणो, सखर, मीरपुर ख़ास ऐं नवाबशाह में एहतिजाजी मुज़ाहिरा कया पिया वञनि। सांघर, कंबर, शिदातकोट, शिकारपुर, मिठी, हिंगोरजा, मोहनजो दड़ो, टंडो, आदम, काज़ी अहमद, झंडो मरी, बाऊखोसो, ड्रखण, सकरन, सोबतपुर ऐं ॿियनि शहरनि में PP जी आला रोडनि ते निकिरी आया। अॻवाननि जो चवणु आहे त इमरान ख़ान महांगाई करे मुल्क जो ॿेड़ो ॿोड़े छॾियो आहे। क़ौम PP जो साथ ॾे। बिलावल भुट्टो ज़रदारी मुल्क खे बहिराननि मां कढी सघे थो। सुप्रीम कोर्ट रेलवे जी ज़मीन ते क़ाइम बिल्डिंग तिजोरी हाइट्स खे किराइण लाइ 4 हफ़्तनि जी मोहलत ॾेई छॾी। तिजोरी हाइट्स जी बिल्डर जे वकील रज़ा रब्बानी अदालत खे आगाही ॾिनी आहे त बिल्डर तिजोरी हाइट्स जी इमारत किराइण लाइ राज़ी आहे, पर मुनासिब वक़्तु ॾिनो वञे। अदालत वकील जी इस्तदा ते इमारत खे ड्राइण लाइ 4 हफ़्तनि जी मोहलत ॾिनी ऐं मुतासिरनि खे 3 महीननि में रक़म वापसि करण जो बि हुकुम ॾिनो। कमिश्नर कराची इमारत किराइण वारे अमल जी निगरानी करे। ऐं बलोचिस्तान अवामी पार्टी जो अॻवान ऐं अॻूणो स्पीकर अब्दुल कुद्दूस बिज़न जो अॼु बलोचिस्तान जे नए वॾे वज़ीर जे उहिदे जो हलफ़ खणंदो। हलफ़ बरदारी तक़रीब अॼु शाम 4 वॻे गवर्नर हाउस में थी। गवर्नर सैयद ज़हूर आगा अब्दुल कुद्दूस बिज़न जो खां वर वज़ारत जो हलफ़ वरितो। This headline news is brought to you by